सुधरण का ना है। प्रिया। के है? गेट खोल, मारै मतना। चुपचाप बाहर चली जा, मेरे तै बताण की जरूरत नहीं है। मन्नै अपणे बालकां की परवरिश करनी आवै है। ए, सुण तो सही। मैं नू कह रही हूँ, चुपचाप चली जा उरै तै, इस समय शामत है तेरी। बता, नू तो देख ले, कम तै कम बालक की तबीयत ठीक कोन्या है। बेटा, कर लिया कर छुट्टी एकाधी, कुछ ना होता। बाबू, इब तो गया था ट्यूशन पर। अरे बेटी, जब इसने तेरे ते बता दी थी मेरे पेट में दर्द सै, अर तन्नै क्यां तै भेज्या है ट्यूशन पे? बाबू, इसनै रोज के बहाने चाहिए। अर जै इसकै इतनी तकलीफ थी, तो फेर कुरकुरे क्यां तै दुआए इसतै? ए बेटी, कुछ ना होता, के 5 रुपया के पैकेट में, इसमें सारी की सारी फूंक हो है, चार फांक हो है, बालक का जी रह जा है, कुछ ना होता, बालक का जी रह जाएगा। अर तू आज ही इसने बैरिस्टर बना के मानेगी? कोई बात नहीं बेटा, एक आधी छुट्टी भी कर लिया कर। थम सारे मिलके इसने बिगाड़ के मानोगे। बालक ए तो सै, कित ना बिगड़ता। बालक बालक कह के इसने सिर पर बिठा लियो, आगे मन्ने इसे दगायो। खड़ा हो तू। ए बेटी। आइंदा है ना, मन्ने पूछे बिना छुट्टी ना कर लिए, बता दी है। ले बेटा। ए, धमकाइए मन्ने। कोन खाणे। आए बहू, ये तो बहुत कसूती। ए बेटी, कोई बात ना, ठीक सै, तू संभाल लिया कर। वा देख इसने, तू जा भीतर, कदे वा इसने पीट पाट दे, मारिए ना छोरे के। ठीक सै बाबू। बता, बहुत कसूती। हो भी जा बालक की तबीयत खराब, पर या मन्ने के मना जानती, छोरे गेल्यां बेरा ना के करेगी, पिटेगी यार इसने ते। आया क्यों तू स्कूल तै, नू बता। मम्मी, मत मारो। किसने कही थी तेरे तै? हाँ? मम्मी, मत मारो। रुक तू, नू ना सुधरे तू, नू सुधरण का ना है तू। प्रिया। के है? गेट खोल, मारै मतना। चुपचाप बाहर चली जा, मेरे तै बताण की जरूरत नहीं है। मन्ने अपणे बालकां की परवरिश करनी आवै है। मत मारो मम्मी। ए, सुण तो सही। मैं नू कह रही हूँ, चुपचाप चली जा उरै तै, इस समय शामत है तेरी। ए, कोई बात ना, बालक सै, मैं समझा दूंगी, कोनी होगा। प्रिया। तू चली जा उरै तै। या तो कोनी। सुणे सै के? हाँ। देख वा छोरा ने पिटण लाग रही प्रिया, एक बार चाल ने समझा दे उसने। के बात होगी, क्यां तै पिटण लाग रही है? किमे बात ना हुई, छोरा के पेट में दर्द था, बाबू तै बता दी अर बाबू ट्यूशन पे तै ल्याया, बस न्यू ही छो में आ रही सै। तो एक बात बता, इसमें गलती बाबू की है? दवाई दुआ के अर उल्टा भी तो छोड़ के आ सकै था ट्यूशन पे। ठीक सै, बाबू ने तो गलती कर दी, इब वा गलती करण लाग रही, वो बालक का के कसूर सै? ठीक सै, तू घणी बीच में मत पड़े। तने बेरा सै ना, तेरे तै कितनी चिड़ै है वा। वो छोरा घणे और मारेगी इस बात तै वा। तू भी कोन जावै है ना? के जावै? सारी बातां ने जाणै है तू, जिसा वा अपनी मानै है। ठीक सै, वो बालक पीसे जागा बस। तू भी उरे बैठा रह, अर बाबू बाहर लिकड़ गया, अर वा उन्हें छेतण लाग रही सै। मैं तो किवाड़ पिट पिट के छिक ली, मेरी तो एक भी ना सुणती। जितना बोलेगी ना, उतना ही नुकसान सै। वो छोरे ने किते तोड़ के धर देगी। अपने चुपचाप लिकड़ आ और दो चार मार के रह लेगी बालक के। ठीक सै। के कर ले भाई इनका, ता गुस्सा घर का काढै बालकां पे। खा ली बाबू रोटी? खा ली भाई। हाँ भाई राज, या तेरी खेल एकेडमी रहगी, हैं? ई घर में के खेल होण लाग रहे हैं, कदे वे भी देख लिया करे। के बात होगी बाबू? के बात होगी के? कोडो भाई छोरे का मार दे है, इब उन्हें किमे समझाया कर भाई, बालक सै हो, हैं? अर मैं बीच में हूँ, मेरी गेला जबान लफ्जी करण लाग जा है। अच्छा, ये कहानी कब तै शुरू होगी? भाई, तने कदे घर में रहा हो तो तने बेरा पट्टे ना। इब तू तो चल्या जा अपना उड़ै डाक मारने। इब तू तो सब दिन उड़ै कूदे जा बांदरा की तरियां, आड़ै घर ने मेरी रेल बनी रहे है। बता ई छोरे ने किमे कहूँ हूँ, वा सुनती ना, उसने किमे कहूँ हूँ, अर तो वा फिर छो में आ जा है। तो बाबू, नू बता, जब तै सुरेश खाट में बैठा है, ये घर का अर बाहर का सारा मन्ने देखना पड़े है। बेटा। नू बता, करूँ तो मैं क्या करूँ? बेटा, वा तेरी बात ठीक सै, पर लेकिन थोड़ी ही जिम्मेदारी बेटा अपने घर के लिए भी थोड़ी ही निभा। इब एक बात बता, घर में अगर जै ये रोल और ये माहौल, ये फिल्म चाले जांगी, अर तेरे छोरे ने तुम के बना लोगे बेटा? यो छोरा भी इसा ए बन जा खड़पाड़ा कती, समझ गया? अपने आप तो उसने लखण सै भी कोन्या, ई छोरे ने वा कलेक्टर बनाया चाहे है। बेटा, न्यू बालक नहीं पढ़या करते, ई छोरे का करियर खराब हो जाएगा, जै ये रोज के रोज ये रोले घर में देखेगा ते। सही कह बाबू, या बात तो। चलो, करूँ बात उस तै मैं। तू के बात करेगा, मैं जानू सूं। तू मेरे आगे तो न्यू कह के चला जाएगा, करूँ हूँ बात, ओड़े जाकर चुपचाप बैठ जाएगा। वा तने इसा समझा देगी, तेरे मुंह में तो बोले ना पाटे। अरे भाई, किमे अपने घर ने संभाल ले, ठीक सै? क्यों बाबू, मुंह पे बेइज्जती करण लग रहा है? बेटा, बेइज्जती ना करता, मन्ने दिखे है, इस छोरे का करियर बर्बाद होता। चलो, फिर भी मैं बात करूंगा। कोई बात ना बेटा, तू एक काम कर, जा पहले तो रोटी पानी खा ले, ठीक सै? और फिर बात करिए, और बात कर कर बेटा घंटे भर पाछे मेरी गेल्या आइए, बैठक में बतलाऊंगा तेरी गेल्या थोड़ा। ठीक सै बाबू। प्रिया, प्रिया। हे भगवान, के है? क्यां नै रुक्के मारण लाग रहे हो? अड़ै नै आ। हाँ, आ गई, बताओ। के चाहवै तू? के चाहूँ मतलब? रजत कै क्यों मारी तन्नै? ओहो, फिर के हो गया मार दी तो? कोई पाप कर दिया? गलती करेगा तो पिटेगा। गलती सै? उसके पेट में दर्द हो रहा था। किमे पेट में दर्द ना था, बहाना बनावै था। हम भी तो बनाया करते स्कूल में ना जाण के बहाने। बहाना? अर ओड़ बालक, एक आधी बार हो भी जाया करै, ठीक सै? कोई बात ना, हो जाया करै तो। मन्नै है ना लाड प्यार दिखा के घणा बिगाड़ना कोनी वो, समझे? अर तो फिर मारण की के जरूरत थी? ठीक सै, मेरे तै न्यू बताओ, जब पेट में दर्द था तो बाबू नै उसतै कुरकुरे क्यों दुआए? अरे तो बालक सै, कुरकुरे खा ले, बाद में आके खा लिया होगा। कोई बात ना, तो बालक ए था, मन्नै भी पीट दिया तो कोई बड्डी बात कोनी, कोई पाप कोनी करया मन्नै। चल वा तो छोड़, तन्नै बाबू से बोलण की जरूरत थी? के मन्नै बाबू के सिर में लठ मार दिया? के बोल गई सी? अर रजत आगे मन्नै धमकावैगा तो बोलूं तो गी ए, चुपचाप सुण ल्यूं? अरे तेरा बाप की उम्र का सै, बोल भी दिया करै, तो न्यू थोड़ी उसके स्यामी बोल लेगी तू। थामनै सिर्फ मेरी मेरी गलती दिखै है, उनकी गलती ना दिखती। अरे कुछ तो लिहाज शर्म कर ले, तेरे तै बड़ा है, तेरी बाप की उम्र का है, हैं? ठीक सै, मन्नै तो लिहाज शर्म बेच खाई, बस। तन्नै एक कानून लगाणी आवै है, और कुछ आवै भी ना तन्नै? मेरे सामने ना ज्यादा ऊंची आवाज में बात करण की जरूरत कोनी है, मैं आराम तै बोलण लाग रही हूँ ना। फेर न्यू कह देंगे, बाबू आगे तो बोलै ही बोलै है, मेरे भी स्यामी बोलण लाग गई। बोलण लाग रही है, और के बोल लेगी तू? ठीक सै, आए हो, रोटी घाल दूं? अरे क्यों दिमाग का दही कर रही है, तू जा घाल दे रोटी। बाबू। हाँ भाई। किमे काम था। हाँ बोल भाई। बाबू, मन्नै एकेडमी में रुपये लगाणे थे। किमे रुपये की जरूरत थी। भाई, एकेडमी में रुपये लाणे हैं तो भाई, फिर उससे बोड़िया तै बूझ, उसे के हाथ में है सारा किमे। उससे तो बूझी थी, बोली मन्नै तो 3 लाख रुपये मेरे भाई तै दे दिए। भाई, न्यू ही पैसा नै तम घर तै डगा डगा के यार, एक बात बता, उसके भाई तै दिए, उसनै न्यू कोन्या बेरा घर में भी पैसे की जरूरत पड़ सकै है। इब या पड़ गई तन्नै, इब कित तै ल्यावैगा तू? इब के करूं, मेरे तै तो बाद में बताई सै कि मन्नै मेरे भाई तै पैसे दे दिए। भाई, खड़े पां तै मैं भी कित तै ल्याऊं? हैं? तेरे ती मन्नै पहले आ बात जै सुझाई थी, अक बेटा थोड़ा घर कान्या झांक लिया कर, सब किमे नै तो तू उस बहू ती सौंप दे है, इब वा अपने हिसाब तै चालै है, जो लाणा हो इस घर में वो ला ले है, जो डगाणा हो उसनै वो डगा दे है। हैं? बता, इसका भाई खुद काम नहीं करता के वो? के करूं बाबू, मैं तो दोनों बड़ तै फंस गया। एकेडमी में बालक बढ़ गए, इब मन्नै तो रुपये लगाणे पड़ेंगे। इब या न्यू घर में तै पैसा नै, सौदे सामान नै न्यू ठा ठा के सरकाए जागी। अरे तै तो म्हारे तो पायां तले की धरती खींच लेगी भाई। अरे पायां तले किमे जमीन राखै है कि नहीं राखै है तू? तो मैं करूँ तो के करूँ इब? उसनै रुपये दे पाछै मेरे तै बताई। भाई, तू फिर एक काम कर भाई, देख मेरे धोरै तो इतना सै कोन्या। देख तन्नै बेरा है, मैं तो भाई अनपढ़ आदमी हूँ, खेती क्यारी तै मेरे धोरै जो होया करै, उसतै भाई वो आधा परधा रुपया थारा भाई घर कुणबे में साग सब्जी मसाले में लाग जा है। उस दिन यार मेरे तो 15-20 हजार रुपये पड़े हैं भाई, वे के बेरा कोड़ इमरजेंसी में जरूरत पड़ जा भाई, छोरा दिखा कर लेणा पड़ जा, म्हारी गेल्या बूढ़ा, मेरी गेल्या किमे कोई बात बण जा, हैं? तो भाई 10-15 हजार रुपये पड़े हैं, कहता हो, अर तब खाते में तै कढ़ा कर ल्या के मैं दे सकूँ हूँ। बाकी और बता कितने चाहिए तन्नै? बाबू, 2-3 लाख रुपये चाहिए थे। भाई, 2-3 लाख रुपया का मेरे धोरै जुगाड़ कोन्या बणै। बाबू, मन्नै तो आप तै आस थी। बेटा राज, एक बात बताऊं, आज तो तेरी बात मन्नै मान ली, ठीक सै, लेकिन इब जब मेरे धोरै सै नहीं तो मैं तन्नै कित तै ल्या के दे दूं? तू एक काम कर भाई, काम धाम करै है तू, बाहर भीतर हांडै है, आवै जावै है, लोगां गेल्या तेरी उठ बैठ बोलचाल सै। अरे कोई से की गेल्या यार हाथ उधारे ले ले, और ना तो ब्याज पै ठा ले। सारे यार दोस्त मतलब के हैं, कोई टेम पे काम ना आता। आपका व्यवहार तो बहुत पुराना है, उठ बैठ आपकी भी सै, आप लेके दे दो उधारे। बेटा, यो ढूंढ बणा राख्या। उस टाइम पे मन्नै लाला धोरै 5 लाख रुपये लिए थे, आज ती उसका ब्याज पाड़न लाग रहा हूँ, हैं? और मन्नै तो भाई आगे पाछे कितै वो ही दिख्या करता, इब उस धोरै जाके मांगू क्यूकर? पाछला तो उसका दे भी ना लिया है, अगला मेरे हाथ पे थूकै भी कोन्या। तो इब करूँ तो के करूँ मैं? अकेडमी बंद कर दूँ? भाई, अकेडमी बंद करण की मन्नै ना कही, पर लेकिन बेटा, जो किमे राह देखणा है ना, इब तन्नै देखणा है। ठीक सै, मैं के अपणे हाड बेच के ल्याऊं भाई, मैं कित तै ल्याऊं? मेरे कोए सरकारी नौकरी ना कि भाई, मैं सरकारी नौकर था और मेरे धोरै पेंशन आंती हो, मैं पैसे जोड़ जंगोड़ रहा हूँ। भाई, ये है मेरे धोरै 10-15 हजार रुपये, जे इन तै काम चालता हो तो बेटा ले ले, और नहीं तो देख बेटा, मैं तै के बताऊं। 10-15 हजार तै बाबू कोन्या चालता काम। उसनै ठा दिए ऊपर नै, अर इन्नै आपनै ठा दिए, अर मर आगी मेरी। फिर बेटा एक बात बता, मैंने तेरे तै पहले कही थी, थोड़ा अपने हाथ का काबू साचा राख्या कर काम नै, रपिया तू अपणे धोरै राखै, ठीक सै, बागडोर तेरे घर की तेरे हाथ में होए ना, आज के दिन वे रपिये तन्नै पड़े ही पा जाए। तन्नै बहू संभलवा दी, अगली नै तले तै गच दे ही सरका दिए। इब के बेरा, ओ तेरा साला रपिये उल्टे देवेगा कि ना देवेगा, अर मेरे तो जचती भी नहीं है कि वो रपिये बावड़े होंगे। ना बाबू, नू मेरा कालजा ना ठावे, मेरे तो चिंता हो जाएगी। बेटा, चिंता करे तो के काम चाले? चिंता तो तन्नै इब भी हो रही है। चिंता करे तो काम ना चाले भाई। अर जै तन्नै न्यू है अक वो अकेडमी तेरी ना चालती, अर ना तेरे धोरै पैसे हैं, अर तै क्यां तै भाई इतना तू बोझ उठण लाग रहा है, सिर का बोझ पायां पाया करे भाई, ठीक सै। अर जै ना चालती दिखती ना, अर तै बंद कर दे ठा कै, और भतेरे धंधे हैं, कोई और काम कर ले। ना बाबू, अकेडमी चालण का सही मौका बस है, बालक बढ़ण लाग गए, पर जब ना चाल्या करती, वो पार्टनर था, वो छोड़ के चल्या गया। ये सारा बोझ मेरे कंधा पे है। भाई, वो छोड़ के चल्या गया तो अगले नै भी तो न्यू लाग गया होगा कि इसमें कोई बचत ना है, इसमें हानि है, कोई टोटा नुकसान के में तो देख्या होगा उसने, जब तो वो छोड़ के तेरे सिर पे टेक के टोकरा चल्या गया है। जब तन्नै लगा है कि इसमें नुकसान है, तू भी छोड़ छाड़ दे भाई इसनै। अरे कितना बंद रही सै। नुकसान कोनी, बहुत मेहनत लगा रखी मैंने इसके पीछे, और बालक जुड़ रहे हैं, और मन्नै कमरे वगैरह सब कुछ बनाने पड़ेंगे। भाई, जो काम करणा है, बनाणा है, अपणा देख ले भाई, ठीक सै। इब न्यू तो सै ना, अक मैं तेरे आगे झूठी हाँ भरूं, भाई, मैं झूठी हाँ कोन्या, झूठी हाँ भरे अर खिंचा खिंचा फिरे। मन्नै तो साफ मना कर दी, भाई, मेरे धोरै सै कोन्या, अर तेरै ना जचती हो, वो अलमारी में बैठक में पड़ी है मेरे बैंक की पासबुक, जाके कापी देख लिए, बैंक में जाके चेक करवा आइए, ठीक सै। तो उस लुगाई का के करूं? लॉकर में धर रखे थे रुपये, अर सरका के फिर बोली, मन्नै तो मेरे भाई तै दे दिए। बता, मेरे तो बूझी भी कोनी। बेटा, देख, वा है तेरी घरबारण, तू उसनै जाणै, तेरा जाणै काम, ठीक सै। मैं थारे बीच में कती कोन्या बोलूं, मन्नै तो देख ये दोनों कान पकड़ राखे हैं, ठीक सै। तन्नै समझाऊंगा, तन्नै माननी नहीं, अगली नै समझाऊंगा, वो मन्नै के मैं जाणती नहीं। घर में रोला करण तै अच्छा है भाई, एक चुप अर सौ सुख, मैं किसे तै बात ना करूं। मन्नै अपणे काम तै मतलब सै भाई, मेरे हिसाब का कोई काम हो जो मेरे पे होगा, वो मैं कर दिया करूंगा, अर नहीं तो नाट दिया करूंगा। इसतै न्यारा मेरे धोरै कोई इलाज नहीं मेरा बेटा। ठीक सै बाबू। हाँ। करूंगा इन्ना एडजस्ट, जब बनी तो, नहीं तो बाद में ताला लगाणा सै। ठीक सै भाई, देख ले। ये बाकी जो भी करणा है, तन्नै करणा है, मेरे तै आस उम्मीद मत लाइए। ठीक सै बाबू। अरे, बचत का पैसा भी एक इनकम होया करे, ठीक सै। आदमी पैसा बचाए जा ना, अर तै एक दिन उसनै पड़्या हा पा जा रहा। आज तन्नै पैसे की कीमत का बेरा पट गया होगा ना। बाबू, कीमत तो मन्नै आज भी बेरा है अर पहले भी बेरा थी, जब तै मन्नै जोड़ के धर राखे थे। तन्नै जोड़ के ना धर राखे थे, तन्नै जोड़न खातर दे राखे थे। अरे, अपणे हाथ का पैसा होया करे, जो पैसा अपणे हाथ में अर अपणी गोज में हो ना, वो अपणा मान के चालिए। किसे तै उधार भी दे दिया ना, उधार का पैसा भी तेरा नहीं है, के बेरा अगला दे टाइम पे, ना दे टाइम पे। ठीक सै, अपणे पैसे नै अपणे हाथ गोचरी राखै। Our new कहा करे मेरे बेटे, बड्डे स्याणे नै एक बात कही है, गादड़ नै मारण चाले ना तो शेर के हथियार लेके चाले घर तै। समझ गया? ठीक सै बाबू, के करे जाई, वहाँ तो हो लिए। आवै तो तेरे समझ में, समझ में तेरे इब भी नहीं आली है। बता भाई, कित तै ल्याऊं मैं इनकी खातर? बनवारी नै पेडा बो राख्या है भाई, पेडे पर तै तोड़ के 500-500 के भर के बैग पकड़ा दिया इनते। शर्म तो आंदी कोनी ना इननै, बूढ़े बाप तै किमे दिया करे, किमे लिया करे। तो बाबू, कौन सी बड्डी बात होगी? के हो गया? कोई गुनाह कर दिया के मैंने? ए बेटी, गुनाह ना करया तो और यो के है? अरे गुनाह ना है तो गलती तो सै। तेरे घर में पैसा की जरूरत कोन्या पड़ती के? इब राज नै चाहिए 3 लाख रुपये, इसनै अपणी अकेडमी में लाणे हैं। कित तै ल्याऊं मैं? फिर मन्नै सुपने आए थे अक इन्नै रुपये चाह जाएंगे। ते फिर नू तो देखे, कम ते कम घर में खर्चे कितने हैं। यो छोरा रहा, यो भी देखा कल्याण आवै है हर 10वें दिन, इसकी दवाइयां का खर्चा के ना होता। इब इसनै 3 लाख रुपया की जरूरत आन पड़ी, मैं कित तै ल्याऊं बूढ़ा आदमी? तो बाबू, छोटी मोटी रकम तो धरी है मेरे धोरै, मन्नै सारा ही पत्ता साफ कोनी करया। ए मेरी बेटी, एक बात बताऊं, तेरा एक भी रुपया आड़े तै उड़े देण का फर्ज नहीं बनता है, ठीक सै? किसे तै बताई तन्नै, किसे के कानां घाली? आखिर मैं इस घर का मोजिज आदमी हूँ, हैं? सब तै बड्डा बडेरा आदमी हूँ मैं, तन्नै मेरे तै एक बार भी बूझी? बाबू, उनने उधारे लिए हैं और टाइम पे उल्टे भी दे देंगे। ए जीजी, टाइम पे तो ये चाहिए, ले मांग ले उन धोरै। क्यां तै मांग लूं, जब उनका रुपया देने का टाइम ए ना होया है? मेरा भाई 6 महीने का नाम लेके गया था, उसतै पहला ना ठोकूं मैं तो। अरे तो 6 महीने तो अकेडमी बंद हो लेगी। मेरे ऊपर है ना ज्यादा छो झाड़ने की जरूरत ना है। मेरे हाथ में लेन देन था तो मैं फैसले ले सकूं हूँ। रुपये किसने देणे हैं, कब देणे हैं? तो पटवारी लाग रही सै, हैं? मैं हूँ इस घर का बड्डा, ठीक सै? मैं मुखिया आदमी हूँ घर का, तमने तो मैं दुखिया बना के टेक दिया, हैं? तेरे भाई ने कहे कम तै कम एक बार फोन पे मेरे तै बूझ ले, घर ना आके एक बार मेरे तै अपनी बात बताओ, उसने क्या मची है, मैं उसने सोरा बताऊँ, के बेरा रुपये देने की जरूरत भी ना पड़े और उसका काम भी चल जाए। जब मैंने हाँ कर दी, फिर मेरे भाई ने बूझण की के ले भाई, सुन ले, अगली तो मैंने क्या मैं लायक होने रही। हाँ, घर में मौजूद आदमी है ना, बाबू सै, और उससे बूझणा तेरा हिसाब बण्या था, अर इसतै नहीं बूझा था, तो मेरे तै कम तै कम बूझ सकै थी। मन्ने ना यो घर नाम कोन करवाया अपने भाई का, जो तम सारे मेरे सिर पे चढ़ रहे, पैसे दिए हैं, उल्टे आ जाएंगे। बेटी, यो घर भी नाम करा दे। तेरा भाई चारों हाथ पाया रहा, हैं? 6 फुट का सै, म्हारे राज तै तगड़ा, रिश्ता ऊंचा, कुलंग टांड का टांड, कमा के नहीं खा सकता वो। आए बेबे, राज तै बूझ के दे देती। तेरा तो इतना दुख हो रहा है, जुकर मैंने तेरे लोग की कमाई दे दी हो, मेरे आदमी की कमाई, चाहे मैं किमें करूं उसका। ए मेरी बेटी, मंदी बोल ले, हम बहरे कोन्या, ठीक सै? कानां में तै लिकड़न लाग रही है, देख इसने कती शर्म नहीं, कोई ओला ना, कोई पल्ला ना, अर देनो तीर की तरियां देनो मारा है बातां ने मेरे, इसमें तै लिकड़ के इसमें तै जा है। या ही देखण लाग रह्या बाबू मैं, क्यूकर जबान चला रही है। मेरे कानां घणे दीदे काढण की जरूरत ना है, मन्ने तो दे दिए, एक बार सुणो चाहे 100 बार सुणो, और इब्बे मेरे भाई तन कोनी उल्टे देण ने, बात खत्म। बाबू, क्यों कलेश कर रहे हो इस बात पे? कलेश भी मैं कर रहा हूँ। अरे मैं तो चुपचाप पड़्या रहूँ, अरे थारे दो टूक खाऊँ भाई। थारा किते न किते कोई ना कोई गाडा गिरडाता होगा, कोई काम मैं करता होगा मेरा बेटा। मैं कलेश करूँ? कलेश तो वा करके चली गई भाई। हैं? न्यू तो वा सहज सहज यार म्हारे पायां तले की कत्ती काढ लेगी यार। न्यू एक एक चीज कर कर एक एक पैसा देगी और वा न्यू डगाएगी तो के मेरे धोरे रह जाएगा भाई? तो बाबू, भाभी ने कौन समझावे? भाभी ने तम समझाओ भाई, थारी भाभी सै। समझा ली, हाथ तै निकल ली या तो। हाथ तै के निकल गई? अरे तेरी घरआली सै, तेरा हाथ तले की सै, ठीक सै। मान जा तै ठीक, ना तै साम दाम दंड भेद, क्यूकरे मना अपनी ने, ठीक सै। रैपटे मारने पड़े, रैपटे मार, लेकिन आज तै पाछे बात सुन ले भाई, इसके हाथ में तै ना इस घर के रथ की डोर ले ले उल्टी, नहीं तो यार ना ऊट मटीला कर देगी, इस घर का घेर बना देगी, गोबर खाण जोगे कर देगी सारे ने। बाबू, रही पीटण की बात, चाहे लुगाई ने पीट ल्यो, चाहे डांगर ने पीट ल्यो, बराबर सै। उरे खड़ी सुणूं मैं सारी। अरे बाबू के कहण लाग रहा है? घर की बागडोर इसके हाथ में दे दो। क्यों? किस नाम की? या कमावे कि इसका लोग कमावे है? ए बेबे, छोह में मन्ने ना आवे, मन्ने ना चाहिए किमे भी, तेरा तू तेरे धोरे ही राख। ना, ना, मिलनी भी कोनी। कदे बाबू ने कह दी तू सुपने देख रही हो, तो तिजोरी की चाबी मेरे हाथ में आ जाएगी, कदे भी ना आण दूं। डट जा बेटी, डट जा, थोड़ा हाँ मंदी बोल ले, ठीक सै। मान लिया तू इसकी जेठानी है, मान लिया तू इस ओहदे में बड़ी है, उम्र में बड़ी होगी। बड्डी रहण की दे राखी है हमने। दे राखी है। या बोले कदे तेरे आगे, तू सारी बात इसने ताड़ ताड़ के खाऊ पाड़ू रहे तू, हैं? के बोला यार? बोलण जोगी सै कोनी। ये तेरे ते तो सुलखनी सै, इसके हाथ में अगर जे इस घर की चाबी हो ना, अर ते घर ने सुरग बना देती। बाबू, या चीज जबान ते तो बोल दी है, पर कर ना दियो, या बता दी है बस मन्ने। बाबू, इसका बस चालै ना, तो म्हारे बाळां ने बेच दिया। मेरा भाई, मैं जानू। हाँ, ये बाबू वाले मन्ने बेचे होंगे। बाबू का तो आए कोने है, बाबू का तो कद लिकड़न लाग रहा है। बाबू तो बालक सै ना ही भाई, देख कितनी बोला है, देख। तो इस कलेश में मेरा के फायदा है, नू तो बताओ, मेरा के बनेगा? भाई मन्ने नहीं बेरा भाई, तू देख कर तेरा जाना काम, मन्ने तो एक बात कह दी है, जो मेरा है और जो मन्ने अपना बाप मानता हो और तो मेरा यो फैसला है भाई, इस घर की चाबी ये छोटली बहू ने दे दे। मन्ने बेरा है, इन्हें हर एक चीज का बेरा है, कान, कायदा, समाज, लोक, लाज, सब क्या इन्हें जाना है यार। तो बाबू, मेरी बात सुनो, जे इसका हाथ में घर की चाबी दे दोगे, घर में रोज का कलेश रहेगा, वो क्या अच्छा है? अरे ते ईब कौन सा कसर सै मेरे बेटे, ईब कौन सा कसर सै? बाबू, वही खटास सै उसके मन में और मन पाट जाएंगे। बेबे, उसके मन में तो खटास ने देखांगे ना, और तो खटास के चक्कर में नाश हो लेगा, या तो हमने रोड के ऊपर लिया होगी। इससे बढ़िया कोई ना कोई फैसला लेना पड़ेगा भाई, मेरा फैसला सही हो, आगे थारी सलाह। बाबू, एक काम करो, थामे ले लो बागडोर अपना हाथ में, क्यों इसके सिर न और कलेश कराओ हो? इसके सिर पर तो पहले ही चढ़ी रहे। अरे मेरे हाथ में के बागडोर रहनी है यार, तम बालक सो, तमने घर चलाना है, मेरा के खर्चा है भाई? मैं तो सीधी सी बात सै भाई, खेत क्यार में जाया हूँ, अपना काम धाम करके उल्टा घर ना आ जाऊँ, बाहर भीतर जाना तमने पड़े है, तम देखो, तम संभालो। अरे मर्द माणसां के काम होया करे हैं, जनानियां के हाथ में जानते हैं सत्यानाश है घर का। भाई, कलेश तो फिर भी होना है, मैं कमाऊंगा अर या लुटाओगी अपना पैसा टोटा, कलेश तो होना ही है। थोड़ा प्यार से भी समझा सको उसने। कितना प्यार तै समझाऊं, बाबू वाली बात सै, या तो लाठी की ताण मानेगी। बेटी, भतेरी प्यार तै समझा के देख ली, ठीक सै। मार कुटाई तै घर बस्या करेंगे? भाई, तू भी ना बसता लागे मन्ने तो। के करूँ बता? कोई राह ही कोना छोड़ राख्या, करण ने के करां? कदे बुआ ने पकड़ा दे आपकी ने, कदे भाई ने पकड़ा दे है, कदे शॉपिंग में उड़ा दे है। अरे हम भी सां घर ने। अरे इसा सुथरा घर था यार, इसा सुथरा काम चल रहा था। दो बालक, दोनों ब्याह दिए, ठा दिए। अरे पोता हो गया। अरे इतनी सुथरी तेरी यार, अपना रहो ना आराम ते ठाठ ते। या तो 5-6 महीना ते रही आराम ते, पाछे तो इसने भाई इसके तो सहज सहज सींग आण लाग लिए। अरे भी या तो भाई तो ठाण लाग लिए, सब कहे ना भाई न्यू कत्ती काम चलेगा। बाबू मन्ने ना बेरा, किमे न किमे राह घाल दे बस। भाई राह घाल रखा है, ठीक सै, सीधी बात सै, इसने तू समझा, ठीक है, तेरी मानेगी या, हमने जानती ना या शिट भी। इब तेरे मुंह का आगे देख ले, तन्ने किमे ना जाणे तो मन्ने के जाणेगी या? फिर मारे मुंह पे थप्पड़, तू है ना कि मैं, तब मैं के करूं भाई? ठीक सै बाबू, क्यों छो ठाओ? कोई बात ना बेटी, देखांगे, जिस करवट ऊँट बैठेगा देखी जाएगी। कोई बात ना, तू अपना कर ले काम। ठीक सै बाबू, बस रहण दे बाबू। ए बेटी, तेरा नाम किसने लिया है? क्या नाम ने लेणा है? के तने कर दिया? तेरा तो कसूर भी कोनी बेटी। या नू कह है, अक इस खातर ना कहियो, घर का सारा या संभाल लेगी, नहीं इसका जीना मुश्किल कर देगी, थाम तो लिकड़ जाओ बाहर। इसने कौन सा कही सै? अब मेरी बात सुन बाबू, अर के करेगी लेण देण का? या अकेडमी जागी हो बंद, अर फिर क्या कर रुपया होगी इस धोरे, अर कित उड़ा लेगी? या बात तो इसने बता, इसने समझा भाई। या इतने गुलछर्रे रे, या रोज की रोज भाई, या सिंगरी मिंगरी, ये डोरे काढे तीजा में रही है, कितना में रही है रुपये। ये चाट चाट के रोज की रोज कटोरिया में, दाल में, साग में दो दो चम्मच मारे चीकने की, कितना में रही है। ये सारी तेरे काम धंधे ता है, तेरा काम धंधा बंद हो गया ना, इनके गलूरे सूख जाएंगे। मांग मांग खाओगी, बेरा पाट जाएगा। इनके थोबड़ा पर के माखी रपटे है, इतना चिकना हो रहा है सबके। कोई बात ना भाई, जा, तू भी जा। ठीक सै, कितनी बार तू मेरी गेल्या दांत बजाओगा? फिर देखूंगा इसका भाई काम आओगा, कौन काम आओगा। भाई देख लिए, मन्ने तो कह दिया, मांग के देख लिए, बाबू बजरंग ते रुपये दे देते। मन्ने तो लागती कोना है, जिस हिसाब ते बोले थी, उस हिसाब ते लागे है, मन्ने तो धकार गया भाई। कोई बात ना बाबू, दिमाग पे टेंशन मत लो। टेंशन फ्री हो रही है बेटा, तू एक काम कर, तू तो जा लोट, एक बार मैं जाया हूँ बेटा, एक बार काट जाऊंगा। होक्का पी के बाबू, रजत की छुट्टी का टाइम हो रहा है, रजत ने भी ले आइए। हाँ, ठीक सै, मैं ले आऊंगा, तू इतने लोट ले, इनकी गेल्या मार मार के रोक के मेरा गला खुश। ठीक सै बाबू। लोट जा, लोट, आराम से लोट जा, हाँ? लोट जा, ले। लोट जा। आराम घंटा है बेटा। ठीक सै बाबू। आजा बेटा, बखत तो उठा कर तड़के। ए बहू, ए बेटी, रोटी घाल ल्या जा। दे दे बेटा बैग, तेरी चाची ने दे दे। बता दे कितने भारे बैग। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा आज। चल मेरी गेला खा लिए, जा बहू, मेरी दोनों ही घाल ले बेटी। आ गया रजत? हाँ मम्मी, आ गया। चल भीतर, रोटी घाल दूं। ना, मैं दादा गेल खाऊंगा। ए बहू, क्या हो गया बेटी, खा लेगा। तू भीतर ना हो ले, कह दी ना तेरे तै। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। प्रिया, क्यों छो मारी है जीजी? रोटी तो मैं घाल दूंगी, तू कर ले, के काम करे थी? मैं तो किम्मे काम कोन करूँ थी, रजत की बाट देखूँ थी। काम तो तू लाग रही थी, यो काम छोड़ना जरूरी था? तन्ने भी बहाने चाहिए बस, काम तो बचण के चक्कर में रहेगी। चल भीतर ने। ए बेटी। मैं दादा गेल रोटी खाऊंगा आज। बेटी डट जा, क्यों धमकावे इसने, दिल कमजोर हो जाएगा बालक का। हाँ, हाँ, थम बनाओगे इसने शेर, माँ के स्यामी बोलना सिखाण लाग रे। बेटी, अपने दादा के धोरे थोड़ी बार बैठण की कहे है तो बेटी के मैं गलत काम से, गलत बात सिखाऊंगा? सारा तो इसका स्कूल का काम करवा लिया मैं। जाओ, जाओ, थारी गैल करेगा पंचायत, तड़ा वगायो। बता, खामखा छो मारी रहे है। जा बेटी, म्हारी दोनों भाई रोटी खा जा। दादा गेल खाओगा ना? हाँ, दादा। आजा। ठीक सै बेटी। अब बेटा, सांझ ने तेरी जींस दिए मन्ने, देख चैन खराब हो, बदलवा के ल्याऊंगा बेटा, है? अरे भाई, के करे? पानी पीना है? हाँ। ले खड़े हो। तंग क्यों पावै था बावला? मन्ने बुला लेता। ले, पी ले। तंग पाना तो मेरी किस्मत में लिख रखा है। किसी बावली बात कर रहा है? तने किसी चीज की कमी थोड़ी है। अर सै तो मन्ने बता। कमी तो घर में जो कलेश हो रहा है, ये मेरी वजह से हो रहा है। ना ना भाई, ये बात सोच के तू माड़ा दिल ना करया कर। भाई, ये तो होनी जानी चीज सै। माड़ा दिल ना करूं तो के करूं? एक बात बता, जब मैं बराबर कमाया करता, घर में खर्चा दिया करता, जब भाभी राजी राजी रहा करती, जिस दिन तो मैं बीमार हुआ, उसी दिन तो भाभी घर में कलेश करण लागी। अरे बावले भाई, देख दवाई चल रही है ना, तू भी ठीक हो जाएगा। जा तरा पहले था, नू का नू हो जाएगा। अर वा तो कळियारी सै, उसका के कहणा? छोड़। ठीक सै ना? भाई, भाभी भी गलत ना कहंदी, बोझ पड़्या दिखूं ऊपर, ज्यां तै कह है। भाई, हारी बीमारी किसे में भी आ ज्या, उसमें भी आ ज्या, मेरे में आ ज्या, तो यार देख, बड़ा का यो फर्ज है कि उनका साथ देणा चाहिए, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, तू माड़ा दिल ना करे, हो जाएगा ठीक। ठीक सै? ठीक सै भाई। ठीक सै, सो जा। रजत, इब सिक देखण लाग रही हूँ मैं तन्नै। एक तो तू मेरे तै ऊंची आवाज में बात करण लाग गया और फेर ना मेरा कहणा मानता। मम्मी हूँ तेरी और बड्डी भी हूँ तेरे तै। आप दादा का भी तो कहना कोनी मानो, वो भी तो आप तै बड्डे हैं। अच्छा, इतना फालतू बोलेगा के तू? ज्यादा ना ध्यान ना दिया कर, सिर्फ अपनी पढ़ाई में ध्यान रख्या कर। और एक बात बता दूं, अपने चाचा चाची तै दूर रह्या कर। और तेरा वो दादा, वो कती भी अच्छा इंसान नहीं है, एक नंबर का घटिया आदमी है वो। आप भी तो गंदे हो। रजत, फालतू बोल रहा है। रजत, छोरा मेरी बात सुन ले। यो छोरा कती हाथां तै लिकड़ गया, सुधारना पड़ेगा इब यो। कौन हाथां तै निकल गया? रजत रोण क्यों लाग रहा था? रोवेगा, एक दो थप्पड़ टिक जा ना उसकै, जब उसनै दादा याद आण लाग जा बस। अरे तो पीटण की क्या जरूरत है? इतना फालतू बोलण लाग गया है, आज तो हद ए पार कर दी। सीधा नू कह है, मम्मी आप तो गंदे हो। बताओ, के कर दिया मन्नै इसा? तो तेरे लक्षण देखे है ना, तू सबकै स्यामी बोलै है। चुप हो जाओ, अपनी जबान ना बंद कर ल्यो। लक्षण है। मेरी जबान चुप करे तो तेरे लक्षण खत्म हो जाएंगे। एक बात बताऊं, जिसे हो ना, उसी ए बनूं हूं मैं तो। जो जिसा हो ना, उसके साथ उसा ए करना चाहिए। तेरा आगे जीतना मुश्किल है। फिर कौन कहे है लड़न की? ना लड़े। एक बात बताऊं, तेरे बाप नै अर तेरे भाई भाभियां नै यो छोरा मेरे तै कती दूर कर दिया है। अर सीधे तोड़ की बात या है, बाबू तै न्यू कह दे, घेर में घेर लेगा आपके लतड़े। के बोलण लाग रही तू? हैं? क्यों? सुण्या कोनी? दोबारा बोलूं? दिमाग खराब ना कर मेरा, समझी? जिसका दिमाग पहले तै खराब रहा, उसका के खराब करना? हाँ तो तन्नै मेरा भेजा खराब कर रख्या है। खराब कर रख्या है ना, तेरा दिमाग काम कोनी करता ना, तो चुप रह बस। तो मन्नै बता दी, ये आडी बात करने की जरूरत ना है, समझी ना? आडी बात कोनी, सही कह रही हूँ मैं। बाबू तै न्यू कह दे, इस घर नै छोड़ देगा अर घेर में रहण लाग जाएगा ना। मेरा छोरा ना कती लाइन पर तै तार के मानेगा यो बाबू। रजत, बेटा, के बात होगी? मम्मी नै मारी। मम्मी नै क्यां तै मारया? आपका नाम था। अच्छा, कोई बात ना बेटा, रोया नहीं करते, मम्मी ए मार दिया करे। चल, मैं देखूंगा, मैं बूझूंगा क्यों मारा मेरे बेटे कै, हैं? चल, रोया नहीं करते, बड़ा स्याणा। समझा? मैंने बोल दिया, बाबू इसे घर में रहेगा तो रहेगा। ठीक सै, जब बाबू इस घर में रहे ना, तो मैं ना रहूं। अपने बाबू नै राख फेर इस घर में, मैं ना रहूं 1% भी। अर रजत नै भी गेल्यां लेके जाऊंगी। शकल भी के देख ल्यो थाम छोरे की। अरे के बावली बात करी तू? ठीक ए बात करूं हूं मैं। इब थारे तै इसे तरीके तै। बाबू। चल बेटा। बाबू, मन्नै माफ कर दे, या तो बेहूदी है, इसनै बोलण का ना बेरा कि के बोलण लाग रही है या। ना बेटा, कोई बात ना। राज, बेटा, देख, मन्नै कोई हक नहीं बनता बेटा, मैं थारे घर में अशांति का कारण बनूं। अरे बेटा, तू क्यों हाथ जोड़े मेरा बेटा, चिंता ना करे, मेरा ही कसूर था जो। बाबू, के बात होगी? उरै आप रोण लाग रहे हो, भीतर रजत रोवै था, के बात होगी? कुछ ना बेटी, कोई दिक्कत ना। यो घर तेरा है, इस पर ज्यादा हक तेरा है, मेरे तो कुछ भी कोनी। इस घर में आप रहोगे। बेटा, एक बात बताऊं, मेरा ही कसूर था बेटा, मैं तमने अच्छी तरियां समझ नहीं पाया। हाँ देखे बेटा, मेरी बहुत थोड़ी जिंदगी रह रही है, मैंने तो घणखरी काट ली। हे बेटा, तमने जीना है, यो घर तमने संभालना है, यो घर तमने आगे बढ़ाना है। अरे बेटा, मेरा के है, मैं तो बूढ़ा फूस सूं, हैं? मैं आड़ै उड़ै किते भी कोई ना कोई दो रोटियां का टुक्का का जुगाड़ अपना कर लूंगा। हाँ प्रिया, के बात होगी? दिखता कोनी, के बात होगी? ए, न्यू तो दिखे सै बाबू रोवे सै, पर न्यू तो बता, के बात होगी, क्यों रोवे सै? बाबू नू चाहवे है कि मैं घेर में रहूंगा, अर ये रहण कोन देते। घेर में रहूंगा? बोल रही है तू, हैं? या खुद नू कहे कि के तो मैं रहूंगी अर के बाबू रहेगा इस घर में। आए, न्यू क्यों कह बेबे तू? तू भी रह अर बाबू भी उरे रहेगा। ठीक कहूं हूँ, तू तो बांझ है, तन्ने तो बेरा कोनी, औलाद का सुख के होया करे। तू सबने एक लाठी हाकण लाग रही है। थारी हिम्मत क्यूकर होई मेरा हाथ लगाण की? मैं न्यू कहूं सूं जीजी, कलेश ना करे। चुप हो जा, मुंह ना बंद कर ले बस। बहुत होगी है तेरी। बेबे, आज तो तन्ने कहूंगी, बस उरे रोक ले, ये जबान ने घणी ना चलावे। बाबू तेरे बाहर हो रहा है ना, ठीक सै, मत ना करिए बाबू का काम, मैं एकली कर लूंगी, ठीक? क्यों, दोनों टाइम के टुकड़े खागा, उनके पीसे कोन लागते? बेटी, लड़ो मत, लड़ो मत। अरे बेटा, हाथ नहीं ठाया करते, हाथ नहीं ठाया करते। बेटा, जब मैं हूँ ना थारे घर में शांति का कारण, अर तै मेरा बेटा, मैं चल्या जाऊँ, अर खबरदार सै मेरा बेटा, जै तन्ने मैं रोकण की कोशिश करी। बाबू, तन्ने तो सुख शांति राखणी ए कोन्या घर में। जै सुख शांति राखणी होती ना, तो तू सुणती ए लिकड़ जाता, उरे खड़ा होके बाट कोन देखता। अक कद सी बाहर लिकड़ अर कद मेरे गैल बोलना है। कोई बात ना बेटा, राज, मैं किते ना किते अपना गुजारा कर लूंगा, मेरी चिंता कती मत करे। अर बेटा, तन्ने मेरी सौं सै, जब मेरी औलाद होगा ना, अर तम मन्ने रोकिए मत। बस रोले रोले मत करया करो तम घर, ठीक सै? अच्छा बेटा, खुश रहो बेटा। बाबू। बाबू। रेणु, रना, र, ना, ना, रेणु, रेणु, दीम दूम दन दा दीम दन दा दीम दूम दन दा दीम दन दीम दूम दन। बेटा रजत, बिना बात की जिद ना करया करते। तेरा दादा बाहर घूमण जा रहा है, आ जाएगा थोड़ी देर में। मैं ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। देख, मैं तो आ जाएगा जब खा लिए, ठीक सै, पर थोड़ा बहुत तो कुछ खा ले। ना, मैं ना तो कही है ना, मैं दादा खुआओगा जद खाऊंगा। रजत, आज पूरे 3 दिन हो गए तने ना तो स्कूल में जा रहा, पढ़ाई भी थकण लाग रही है ना बेटा। फिर मन्ने एक बात बता, तू डॉक्टर किस तरह बनेगा? और देख कितना माड़ा होता आवे है, लोग चिढ़ाण लाग जाएंगे तने। ले, एक एक रोटी खा ले बेटा। ना, मैं कोनी खाऊं, पहले दादा ने बुलाओ, दादा गेल खाऊंगा। रजत, बस एक एक रोटी। ना, दादा ने बुलाओ पहले। बेटा, जिद ना करया करते इतनी। ना, मैं दादा गेल खाऊंगा। अब तो दादा। तेरे मम्मी पापा ठीक कहें बेटा, मम्मी पापा की भी बात मान्या करे। और देख, मैं भी कहूँ बेटा, रोटी खा ले। ना, पहले दादा ने बुलाओ, जद खाऊंगा। दादा ने भी ले आवांगे, आपे आ जाएगा दादा। कहण तो लाग रहा तेरा पापा घूमण जा रहा है, बस 2-4 दिन में आ जाएगा। रोटी ना छोड़ा करे बेटा। मैं और देख, खाऊं कोनी। मेरी बात सुन, दादा कितना गंदा था जो तने एकला न छोड़ के चला गया। हाँ। दादा कति गंदा कोन था, मैं तो रोटी खाऊंगा, दादा गेल खाऊंगा। बेटा, बीमार हो जाएगा और ज्यादा तबीयत खराब हो जाएगी तेरी। रोटी तो खा ले। ना, मैं दादा गेल खाऊंगा रोटी। बीमार के हो जाएगा, शकल तो दिखणे लाग रही सै कि मैं फायदा ना काढ़या उसने। अर इब देख ले। मेरा प्यारा बेटा है ना, रोटी खा ले। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा। ठीक सै, न्यू कर, इब भी रोटी खा ले, फिर सांझ ने दादा ने बुला देंगे फोन करके, फिर दादा साथ खा लिए। ना, पहले दादा ने बुलाओ, जद खाऊंगा। बेटा, हर चीज जिद पूरी थोड़ी करया करी। इब तू कति जिद को पकड़ के खड़ा हो गया। ना, मैं दादा गेल रोटी खाऊंगा, मन्ने दादा गेल खानी है। दादा खुआवे ना, जद रोटी खाऊंगा मैं तो। मेरे हाथ से नहीं खावा? ना, किसे का हाथ तै कोनी खाऊं, दादा खुआवे ना, जब भी खाऊंगा। बेटा, जिद मत ना करे, दादा आ जाएगा, तू खाना छोड़ेगा तो बीमार ज्यादा हो जाएगा। ना, दादा होगा ना, जद रोटी खाऊंगा, नहीं तो मैं कोनी खाऊं। के करूँ मैं इसका? यो भी इतना जिद्दी और बाबू भी इतना जिद्दी। पार क्यूकर पड़ेगी? करूँ तो के करूँ? ज्यादा बीमार हो जाएगा ना, तो घणी दिक्कत हो जाएगी। कुछ ना कुछ तो राह घालना पड़ेगा। दादा, दादा, दादा। दादा। रजत। दादा। हाँ बेटा, आया। दादा। रजत, क्यों बेटा, रोवै क्यों सै? तेरा तो बुखार चढ़ रहा है। मम्मी तै कोनी बताई बुखार चढ़ रहा है? रिया, राज, क्यों हो गया बेटा? क्यों रोवै, क्या है? देखिए। रजत, हे भगवान, इसका इतनी तेज बुखार। और थमने बेरा कोनी था के? रजत, मैं तो इसने सुआ के गई थी। देखो रे, इसको बुखार कितनी हो रही। रजत, जाओ ना, जाके डॉक्टर ने बुला के ले आओ। ठीक है, मैं जाऊँ। रजत। आए, मैं तो बर्तन धोऊं थी, एकदम तो सुत्या उठ्या ने बोला, "दादा।" जद मन्ने बेरा पाट्या, छोरा उरे सुत्या सै। रजत, क्या हो गया बेटा? हाँ रजत। बता बेटा, के बात हुई? सपना देख्या तन्ने? हैं? बेरा सै मन्ने, यो ना बतावै, अर किसका आगे बतावै, थम सुणो सो इसकी। अने दादा की जरूरत है, ल्या दे जा। यो काम ना करे तू, बस उरे बैठी रहिए। बेटा, रोवा ना, हैं? रोया ना करे बेटा, और दादा भी आ जाएगा, ठीक? ते बुखार चढ़ा लिया रो रो के ने। मैं रही, मन्ने बताया कर तू, क्या चीज की जरूरत हो। बस रोवा ना, चुप हो जा, चुप हो जा बेटा। क्या बात होगी भाई इसका? ये 4 दिन हो लिया, ना रोटी खा रहा और भयंकर बुखार चढ़ रहा है। अच्छा। इसका एक तो बुखार हो रहा है भाई, अर एक इसका टेंशन है, कोई लड़ाई हुई हो घर पे। ना ना जी, घर में कोई लड़ाई झगड़ा ना होया। डॉक्टर साहब, ये ना बतावें किमे भी, मैं बताऊंगी। मैं कोई आडी बात ना कर रही, समझा? मैंने बोल दिया, बाबू इसे घर में रहेगा तो रहेगा। ठीक सै, जब बाबू इस घर में रहे ना, तो मैं ना रहूं। कोई बात ना बेटा, राज, मैं किते ना किते अपना गुजारा कर लूंगा। हर तुम ना रोकिए मत, बस रोले रोले मत करया करो तुम घर। बात थी या? हाँ, एक तो घर में लड़ाई मत करया करो बच्चा के स्यामी, और इसने कोई दवाइयां की जरूरत नहीं है, सिर्फ दादा की जरूरत है इसने। टेंशन ले रहा है बच्चा दादा की, और उसने बुला दो अगर इसकी जिंदगी चाहो तो। ठीक सै? ठीक है। दादा ने बुला दियो, कोई दिक्कत कोनी। बाबू। राज, बेटा, ठीक सै? ना बाबू, कुछ भी ठीक कोनी। के बात हुई बेटा? अरे बहू, बेटी, के बात हुई? तुम सारे इकट्ठे क्यूकर आए हो? बाबू, बता दे, दीदी क्यों चुप? बता बेटी, के बात, किमे चाहिए? थारे बिना के ठीक हो था? बेटी, के बात होगी? मन्ने खुल के बता बेटा राज। बाबू, घर ने चलो वापस, हम थमने लेण आए। हे बेटी, एक बात बताऊं, मेरा आड़े दाऊ सुथरी तरियां जी लाग रहा है। देख, मन्ने एकले माणस ने अपनी दो टाइम के चार टूक पोणे हैं, चार रोटी मैं बना ल्यूं हूँ। देख, ये लाकड़ी ले जाऊंगा, अपने 2 दिन खातर ये है ना, पाँच चार लाकड़ी ले जाऊंगा, और मेरा काम सही चाल रहा है। मैं थारे ऊपर बोझ कती नहीं बनना चाहता मेरी बेटी। ना बाबू, थारे बिना घर सूना सूना हो रहा है, बस सब कुछ खाण ना आओ है। आप घर ने चलो। बाबू, आपका तो जी लाग रहा सै उरे, पर आपके पोते का जी ना लाग रहा। आप तो रोटी खा लोगे, पर वो छोरा टूक ना तोड़ता। भाई राज, के ज्ञान सै रजत के? ठीक तो सै रजत? बाबू, ठीक कोनी रजत, बस नू कहे, दादा कन जाऊंगा, दादा कन जाऊंगा। अरे, के बात होगी? बाबू। हाँ। जब तै थम घर छोड़ के आए हो ना, उसने एक निवाला भी ना लिया अपने मुंह में। डॉक्टरां ने भी जवाब दे दिया। हे मेरी बेटी, हे मेरी बेटी, फिर एक बात बताओ, तम वहां जाण लाग रहे, हैं? जिस दिन बीमार हुआ था, उसे दिन क्यों नहीं भाज के आए मेरे धोरे तम? बाबू, मैंने बहुत कोशिश करी कि वो थमने भूल जा, पर वो मन्ने भूल सके, थमने नहीं। ए मेरी बेटी, मन्ने तावले ने मेरे पोते धोरे लेके चलो तम। मेरे पोते बिना मेरे धोरे कुछ नहीं सै, मेरे घर का चांदणा सै मेरा पोता, मन्ने लेके चलो, चलो। चलो। चाचा। जाओ बेटी, मेरा भी काम पड़ा है। दादा। बेटा, बेटा, क्या हो गया? देखी, माँ आ गया। हैं? रो मत ना मेरा बेटा। देख, माँ आ गया। तूने रोटी क्यों ना खाई? आपके बिना मैं रोटी कोनी खाऊं। अरे, ले मैं खुआऊंगा, मैं बेटे अपने हाथ तै खुआऊंगा। मैं कित्ते कोना जाऊँ, हैं? ये मेरे बेटे की गेल्या रहूंगा, इसे गेल्या रहूंगा, ठीक सै? जाओ बहू, बेटी, इब तम कर लो अपना काम।